जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर न्यू ब्लॉग मा। अउ अभी होली आत हे संगवारी हो सब। हाँ दाई, होली में कुछ दू चार शब्द कहिबे। ऐसा कहत रहा। हाँ। लगे महीनावा फागुन के संगी रे, लगे महीनावा फागुन के। हाँ। राधा बिना होरी न होय। अरे राधा, सुन ना, त राधा बिना होली न होय। होय। त मोरो तो राधा नहीं है वो। ए त ना, त न, अब बहिनी मन नो है, अभी बहिनी मन रंग गुलाल नहीं खेली। रक्षाबंधन बा। त रक्षाबंधन बहिनी मन लगाथे, होली बा महू, मोरो शौक लगथे दाई, अपन डौकी लो रंग लगाथे देखते त। ना। त? त मोर दीदी ला लगा के ना निपोर। दाई ला? हाँ। त वो मोर डौकी थोरी हो, मोर दाई है वो। त दाई है। हाँ। त दाई ओला तो लगाथे बेटा। लेकिन मोर का शौक लगथे जानथस? हाँ। मोरो डौकी लतीस ना, त हाँ। महू ह होली लगाते अपन सुवारी ल कहिथंव वो। त ले ना त आसो कर दार बिहा। अभी जियत हंव त महू नाच कूद लूहूं। हाँ, आसो नहीं करंव दाई। हाँ। ना, 3-4 साल के बाद करहूं दाई। ना, ना, अरे, त डौकी आही तब हो तो, डौकी आही त, हाँ, देख, डौकी आथे त का होथे, कतको देख, डौकी आही त लड़ाई झगड़ा ते घर म वो। नहीं होवय रे। कैसे नहीं होवय? काबर होई रे झगड़ा? देख, तोर बर डौकी लाए रहिबो। हाँ। अउ तहाँ बाहर वाला हच। हाँ। डौका ह बाहर वाला रहबे। कैसे मैं घर वाले रहूं, वो डौकी बाहर वाले रही वो? ना लंडा। त कैसे लंडा घर वाली है। घर वाली हो? हाँ। अब मैं कहाँ वाले हंव त? तैं बाहर वाली। कैसे बाहर वाले? मैं बाहर वाली होबे? हाँ। मैं बतात हंव तोला रद्दा ला। हाँ। तैं बाहर लड़ा ला गारी दी ना। हाँ? दे मन ला गारी दी। ए मन ला गारी दी, देला लेके ना, दे मन ला दे वो, दे मन ले दे वो। नहीं, गारी दी ना। त सुन ना। हाँ, बता, कैसे रास्ता बताबे? सुन ना, मैं रद्दा बतात हंव। हाँ, बता ना, बता ना। डौकी मन हे, त घर वाली लक्ष्मी। हाँ, लक्ष्मी, हाँ, मैं लक्ष्मण हंव। अउ तुमन लक्ष्मण। हाँ। त काबा, हाँ। तुमन बाहर वाली कमा के लइहा जी, हाँ। त वो बिचारी ह घर ला जतनही, हाँ। अउ तोर बर भात साग रांधही, हाँ। अउ तोला खवा के विदा करही, हाँ। अउ तैं ह बाहिर ले कमाबे, अउ मोर बेटी रही ना, हाँ। तेह घर म रही जी। हाँ। हाँ, उसने होथे संसार म। ओला निकाले बर बर बिहाव थोरे करबो। नहीं करे। तो वो हल्ला। लेकिन देख, कहिथे ना, लेकिन डौकी आथे कहिथे, हाँ। त अलग खाथे कहिथे। ए, ना, हाँ, त ओ बेसिया मन ना, बेटा पतो के सुख ला नहीं देखे सके। ओ रंडी बेसिया, ओकर ले कुभारा ज नकटी डौकी नहीं हे। नहीं। अपन बेटा पतो ला हमन दुश्मन मानबो, हाँ। त अभिये मर जातेन। हाँ। ना जी। हाँ जी। लेकिन नहीं मानना चाहिए कि ध्यान। नहीं मानना चाहिए। तो इसने कहिथे डौकी आगे त अलग खाथे, हाँ। अउ डौकी बुद्धि चलत हे, इसे कहिथे। भले कहि देथे, हाँ। वो ह कहावत हे, हाँ। त ओई मुड़खोरिन आइच, बाढ़े बेटा ला ले गे चोर, हाँ। त ओला बेटो ह समझना चाही, मादर चोद ला। मादर चोद। ओला देख, अभी दीदी ह तोला राखे हे। हाँ, मोर राखे। बड़े म राखे हे। हाँ, बड़े म राखे। अउ सुख देखबो कहिके। हाँ। अब उमर आगे त बर बिहा करही। हाँ। अउ नाती पत्तो के रांधे खाबो कहिके ओकर साथी ह, हाँ। केतका फूला हे। हाँ, हाँ। बेटा पत्तो आही रे मोर नाती ह। हाँ। नाती पत्तो ह, ते कौरा दीही त केतका घर म सुख से रहबो, अइसे कही ना जी। अउ लेकिन ये बता दाई, जब डौकी आथे त बेटो मन तपथे का हो, डौकी बुद्धि चलथे? हाँ, त डौकी बुद्धि। अरे देख, मैं इच्छा कहिथंव अभी है ना, हाँ। मोर शादी होही त अपन डौकी बुद्धि नहीं चला, लेकिन का मोह माया मिलथे, डौकी मन आथे, भगवान त, है ना? ना कुछु ला, ना का मिलथे शादी होथे ना त? डौकी वो है ना, हाँ। कोई लड़वाने वाला डौकी रहथे। का झिन लड़वाने वाला डौकी? डौकी मन ना घर ला फोरे के चक्कर म रथे। अउ जोड़ा नहीं। अउ अपन मइके बर गांड मराथे, हाँ। भेजे बर लड़ाई करथे। भेजे लड़ाई करथे। जोड़त रहिथे, वो लोग आने आने भेजवा रहिथे। हाँ, आने आने करा भेजवाथे। हाँ। हेलो, दाई, माटी तेल ला पाए हस कहथे, हाँ। रंभा बेस्या, हाँ। त तोर बाबा सुन डारिस, हाँ। त कथे कस रे, परदेसी तैं बाना ले माटी तेल मंगात हस। हाँ। अउ वो ह फोन करिस हे, हाँ। त वो दीदी आ रहिस हे, जानकी दीदी ह, हाँ। त कर करा माटी तेल ला भेजिस हे। हाँ। त बेसिया मन ना, हाँ। दाई ददा ला देहे बा, देहे बा। घर ला फोरथे। फोरथे, लड़ाई झगड़ा करवाथे, हाँ, अलग खाबो, अलग खाबो कहिथे। त गाय ला मराना बिचोदी। हाँ। अलग खा। अउ दाई ददा एती, हमन ला पोसे के बेटा, हमन ला पोसी रे, हाँ। डोकरी डोकरा होबो कहिके, त डौकी आथे त अलग बिलग हो जाथे। खाबो, हाँ। त मैं कथों, तैं खा लेना बुरचोदी। मैं तोर ले मैं कमी नहीं हूँ। तैं खा ना रे बुरचोदी। अभी मैं जांगर जगलत हे ना, हाँ। त अति सालन बत्तीसे भोजन, हाँ। खात हँव मैं ह। तोर ले मैं कमी नहीं हँव। कमी नहीं हे। मैं एक तिल के कमी नहीं हँव। तोर ले मैं काबर कमी रहूं बेटा? हाँ, अभी जांगर चलत हे त। नहीं। हाँ, त ओ लड़वाथे, अब्बड़ जी लड़वाथे। कहीं लड़ंकी डौकी रहिथे ना, सब के सब। हाक दीच। हाँ। ओसने कहिके लिगरी, लिगरी करथे। हाँ। त लाई ला लूटा, ए बात कहिथँव दाई, जइसे डउका काम करे गए हे, गए हे, है ना? हाँ। त डउकी घर में हे, त, हाँ। ओकर सास दू चार शब्द कहि दिस, हाँ। तो सट्टे डउका ही त अपन डउका ल बता दिही, लिखा दिही, त वही बेटा हा डउकी के मया म त लड़ाई झगड़ा हो जाथे। लड़ाई झगड़ा हो जाथे। मोर डउकी कुछु करे, तुमन ला काहे ओइसे कहिथे? हाँ। अब देख, अपन दाई ददा ओकर जनम देथे, तेकर गारी देथे, हाँ, एक गारी देथे, है ना? हाँ। त तोर जिंदगी अधिकार नहीं हे, नहीं। तोला मरना चाहिए। हाँ। नहीं किए। मैं थोड़ी मरहूँ तब वो। ना, तैं नहीं मरस। हाँ। काबर भगवान घर ला देख के बोलबे, हाँ। भगवान ह देखत हे भाई। त? सब ला, त? चांद सूरज उगे हे। हाँ। त का चीज बर उवत हे? का चीज बर उवत हे? देखे बर उवत हे? देखे अंजोर करही कि कोई गलत करत हे, त? का कोई सही मा हे, हाँ। तेला वो भगवान ह देखत हे भाई। देखत हे। चंदा सूरज ह। हाँ। त ऐसे कथे। सुन ना हो, हाँ। त देख तो, वीडियो में देख तो कतका बढ़िया डौकी मन सही लगत हे जो। त मैं तो डौकी हे क्या? डौकी हे? डौका थोरे आ संगी। हाँ। डौकी हे। राजा मोर। हाँ, I love you। है ना? उसने कथे आदमी मन नहीं हे। कुछु कोई ला नहीं मिलना। कुछ नहीं मिले, खाली घर ह टूटथे, दाई ददा मन करा ले बातचीत बंद हो, जेन जनम दे ओकरे करा बातचीत नहीं करे। अरे रंडी मन ना, भाई, भाई, दाई ददा रथे। हाँ, हाँ, हाँ। तेन ह ना लड़वा के अलग होथे, अउ गांड मराय ला आथे। फेर आथे, रिपोर्ट करही तब वो, अउ कुछ करही तब वो आके घरे म आथे। घरे म आथे। हाँ ना दाई। हाँ। मैं गलत कहत हँव, सही, दू चार शब्द बता। गलत नीच कहत हँव। हाँ, सही बात हे कि नहीं दाई? सही बात ला कहत हँव। जब भी डौकी आही त है ना, घर में लड़ाई झगड़ा शुरू हो जाथे। त वो ना गा। बढ़िया डौकी रहिथे ना, त बढ़िया अपन सास ला, अपन घर से ही मानथे, अपन महतारी, अम्मा, पापा जइसे। हाँ। अउ कई झिन मन मानबो नहीं करे। अइसने ते कहत हे, तइसने लड़ाई। डौकी हे वो। हाँ। चरकट हे। हाँ। कहाँ ला पाही खाए ला? कहाँ ला पाही? अब कहाँ ले ओकर दाई ददा मन पाही खाए ला? हाँ, हाँ। नहीं। हाँ। छोड़वा लिही। छोड़वा लिही। सास ससुर ला। हाँ। तहाँ ले उहाँ कूद कूद के जात सुन ना दाई, हाँ। अउ जइसे होली आथे, होली में दू चार शब्द कुछ। सुन ना, होली बात हे त देखने लकड़ी मन लेगते न कहत रहेन दाई। ये तो लेग जावा ना बेटा। अब देखही त गारी दिही वो। ना। हमर गाँव 5000 जुर्माना हे कहिथे। हाँ, त जुर्माना हे। हाँ। त एक खसे ना घर ले धर के लेग जाही। हाँ। अउ होलका के दाई के ना लेके, हाँ। पाँव पर के आ जाही, चाउर दिन धर लिही, हाँ। सींच के पाँव पर लिही, त हाँ। होलका दाई ह अपन ओतका म खुश हो खुश हो जाथे। हाँ, खुश हो जाथे। त लकड़ी वाले लेगबो कहत रहेन ना, तुँहर घर वक्त देते त एको बोझा। तुम हमार घर त नइ छेवा, त ये दे बारे ला आए हो बेटा। मैं रतिक त नइ आते गा, वहू अगाड़ी हो गए हे भोगनियो, हाँ। हाँ। अउ ये दे जिसने झिटका ला ये लाओ। त राम के खाही। हाँ, अब एला ना, अब एला नइ ले जाए वो, हाँ। हाँ। एसना ला। ठीक कहत हस। आगी ला धरा दिही। हाँ। अउ अभी जतना दार हो ना। लेकिन ना, मैं वही सोचथंव दाई, मैं जब भी मैं देखथंव ना, हर घर के बात हे ना, लेकिन हर घर के डौकी आही, तहन लड़ाई झगड़ा शुरू। लड़ाई झगड़ा। एक महीना बस बढ़िया रही, मोह मोह करथे, हाँ। अम्मा पापा सास ससुर ला अपन, हाँ। तहाँ अपन डौका ला, लेकिन देख, घर में लड़ाई होथे न दाई, मोर बात ए, हाँ। घर में मतलब लड़ाई होथे, डौका काम करे गए हे, हाँ। त डौका ला नहीं बताना चाहिए। नहीं बताना चाहिए। घरे घर के अपन लड़ाई झगड़ा होता है, त डौका ला बता, लड़वाए बर, हाँ। त डौका के बताही त डौकी के मया में कूदबे करथे। अउ का मिलथे दाई, शादी होथे त हेतका अपन दाई ददा का टूरा मन बात त नहीं सुने हो। पति लगा हे, हाँ। अब बर बिहा करा हे, करे दाई ददा उधारी बारी कर करती। नहीं। हाँ, ओतका नहीं सोचे। नहीं सोचे सके। नहीं सोचे, सही बात। बर बिहा करे हवय। हाँ। त रातो थोकुन सुन ली। सुन ली। ना, वैसे हम महतारी बेटी नहीं होत हो। नहीं होत हो है। महतारी बेटी रंडी मन नहीं होत हो। हाँ। कितना दूध के धोए त। कतका दूध के धोए? ए, महतारी बेटी घलव म त हो जाथन, तो सास हे। हाँ। वो तो सास हे। सास हे। अउ महतारी बेटी म तो खुद हो जाथे। हो जाथे। त हाँ, बुता नहीं करबे, हाँ। त दाइयो ह कही। हाँ। देख, मोर सासो ह कही। सब कहिथे, सब कहिथे दाई। कही। त बुता नहीं करबे त, हाँ। अब बुता ला करबे। ओई ला बुता नहीं करही बहू मान ले, त कौआ दिही, त डौका ला अपन जाके बता दिही। ऐसे ऐसे कहा तोर अम्मा ह माला। डौका बाली हे। हाँ। त हमार तो डौके नहीं। डौके नहीं हे। नहीं। नहीं। हमर डौके नहीं हे। नहीं, डौका नहीं हे तोर। त डौका नहीं हे, त का, ऐसे के हमन बिन इज्जते के हन। बिन इज्जते के हन, हाँ। नहीं। तो डौका ला आही त चारी खोदाई करी, तो ओला चारी, ओला खोदाई करी। जेमा अलग तो इन अलग खाबो, त वो जेन पाबो तेन खाबो, ओकर जाना बूता कर। बेसिया चल काटो देवा। देवा। तेन चीज ला मोर नोनी बाबू बा, हाँ। मोर खाए ला नहीं हवय, त मैं दूसर ला काबर दूँ? काबर देबे त? मैं काबर दूँ? हम कहूँ ला, मोर खाए बर नहीं है त। त? हमन देबो, त तैं देहे बेसिया, हाँ। तो नी ला री तो ही। हाँ। मोर बात है तो तोर साथी ला मैं खूंदी दूँ। खूंदी दूँ, चपा के मार दूँ। मार दूँ। नरी म। नरी म। खूंद खूंद के। खूंद खूंद के। हाँ, फिर मैं हाँ, मैं वही वाला हाँ, ठीक ही था। तो तैं एक लोटा पानी नहीं दे सकस। हाँ। अबड़ अबड़ रोइन, एक दिन के रोए ले हो जाए रे बुढ़चोदी हो। नहीं हो, वो कुछ नहीं हो। एक दिन के रोए ले। नाटक देखाथे। नाटक चोदवा के रो रो के अपन डौका लाथे ना, डौका लाथे। हाँ। ते वैसे कह दिस तोर अम्मा, वैसे घर के भात नहीं, वैसे करत, वैसे करत की। एक दिन के खाए ले हो जाई। नहीं हो। जियत भर कमाबे, जियत भर कमाबे। एक दिन के खाए ले नहीं हो। त नहीं हो दाई। सांझे खाए त बिहाने रही। हाँ। गलत कहत हो। नहीं, सही बात है। बेसिया ली जरी हिन बेसिया हो, तुम्हार साथी ला नहीं खूंदहूँ ना, हाँ। त तीजराम के मैं डौकी। डौकी नहीं। का हमन, हाँ। त अभी मोर बेटा बन के तो हावच हे मेरा संग म। हाँ। मोर प्रतीप बेटा हे वा, मोर पुनीत बेटा हे। त ए मेर हमन किस बाई करत हन। नहीं। हैं? त कोन, त मैं चीज दूँ, पर साथी ला नहीं खूंदहूँ ना, त मैं तीजराम के डौकी। हाँ, चल ना, बहुत रानी बने बने हे बेसिया मन। हाँ। त उनकर रानी ला ना, अब घोसड़ा में उनकर धान ला नहीं कूटहूँ ना, त तीजराम के डौकी। सही बात है दाई, त ठीक किथस तैं। लेकिन दाई, अभी होली आथे, त होली बर रिवेज देते हैं। हाँ। त फिर पार्टी बर चलही फिर हमर। हमन तो खाथन, हमन ला, कुकरी सुन ना, हाँ। ए, मउहा दारू पीबे, तोर बर ला दूँ एको पौआ। हाँ बेटा, हमन पीथस त दारू? हाँ, हम पीथन। पीथस, ले न तोर मउहा दारू ले आ। जाए, गोठाए, फंस जा। हाँ, फंस जा। दारू ला पिए बेसिया हो। हाँ। ओकर ऊपर म पटकात हो, ओकर ऊपर म पटकात। तो वो कायदा रे रंडी बेसिया हो। ना, नहीं, हमला चाल के देखा था चोदू। आया वो। हाँ। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? मैं तो नहीं दूँ ना, त मैं तीजराम के तीजराम के डौकी नहीं। हाँ। काकर धोखा म रही है? काकर धोखा दे जियत में एक लोटा पानी देहे नहीं सका। देहे नहीं सका, बात करत हे बड़े बड़े ला। तिथि करे है, तुहर तिथि ला मैं कर दूँ चौधरी जी के हो। हाँ। तुमन काय बात करथा रे मोर करा? हाँ। मैं तुहर तिथि ला मैं कर दूँ। एक ना वो धोबी होगे, खाए म मतलब थोड़े। चल ले ना लकड़ी वाला धर। हाँ, ये दे, आ, होली वो आथे त चल ना भई, ये होली हम करबो फिर हमर में रखेन तेन में। होली में नहीं करब बेटा, अभी बारे ला नहीं है बेटा। अच्छा, बारे में नहीं है। नहीं है बेटा। हाँ, ले तो धर ले, धर ले, चल। ए रस्सी हवा, फिर रस्सी ये दे। रस्सी है। ये दे दे। हाँ, देना बेटा। दे बांध। हाँ। ना त अबर रोन, हाँ। अबर मराएन, चुरिहाई या बुढ़िहाई चौधरी हो, गांड़ म चंदन, मुड़ म बंदन लगा। जा बल, का कहिथे? वो कलकत्ता वाले ला? काली माई। नहीं वो, का, कइसे कहिथे, मैं भुला गेंव दाई। कोन ला? तो चला संगवारी हो, जाना देख सकत हा, हमन जब भी बहू आथे ना, तो घर म आई लड़ाई झगड़ा शुरू हो जाथे। ओकरे बारे में दाई ह बताइस हे, सही होही तो कमेंट करिहा संगवारी हो, गलत होही तो मोरो कमेंट करिहा। सही बात है कि नहीं दाई? सही बात है ना, साथी ह फूलत रथे, बेटा पतो आही, आही तो खाए पिए ला दिही, ऐसे की। नतरा होही, त? हमर घर म जगर बगर बरही, त? ओही ह तो नोनी बाबू ह जोत हे। त? ए नहीं, डौकी शादी करके लात हे, तहाँ आगी धराथे घर म। आगी धरा के मर जाही, ते आगी धराथे ना, हाँ। तो ओला खुद आगी लग जाही। हाँ। ओला आगी खुद लग जब शादी करत हे, हाँ। तो बढ़िया रही अपन अम्मा पापा सी घर, हाँ। वो मतलब अपन सास ससुर का तक मन बता दाई। हाँ, तो ओला खुद आगी लगही। हाँ। आन के घर ला टोरबे ना, हाँ। तो तोर घर ह जरूर टूटही। हाँ। अउ आन के ला बनाबे ना, तोरो बनी। तो तोरो बनी। तर मिस्त्री बलाए पड़ही वो। कइसे बिना बन जही दाई? ना बेटा। सीमेंट लगही, राड लगही, मिस्त्री लगही, तभे त बनही वो। हाँ। त टोरे ल टोर दी, फेर बनाया, फेर सीमेंट वो लगथे ना। ए, ना, हाँ। घर ला तो भकत भकत टोर देबे। हाँ, भकत भकत। बनाए बर लगथे बेसिया ला। मरा मरा के रेंगी से होय। हाँ। अब घर वाली होगे, पैसा वाली होगे, पैसा वाली होगे। ए, अब मैं जलहीन दीदी के पास ला नी लूहूँ ना। हाँ। हाँ, तो मैं तीज राम के डौकी नो। हाँ। त होली आत हे, त होली में भी मस्त रहिबे। हाँ। तोर बर एक पउवा मैं ला दूहूँ। हाँ, हाँ। एवर देसी। हाँ। ठीक हे, अब मस्त बाजा लगही ना, हाँ। अब लगवाबो बाजा त एक नंबर फुल तोके डांस करना हे, पी पी के, हाँ, घुलन घुलन के, सो सो के डांस करना हे। हाँ। ठीक हे? त हाँ। नहीं, दारू ला पी लीही। हाँ। ओकर ऊपर घोड़ी का चघा। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। हाँ, गलत बात हे दाई। हाँ, बेटी मारे हे, दारू ला पी के रोना रोवत हे। ये तो ही तो दाई, आजकल का जाथे देख, हाँ। पहिली जमाना में का रहिस, आजकल दाई कोनो मरत हे दादा, शादी ले ज्यादा तो मरनी में खर्चा होथे। हाँ। तो इसना नहीं करना हे दाई, हाँ। मोर घर इसने कोनो भी, कोई भी खतम होही न दाई जाने, हाँ, तो मैं खाली दार भात खवा, ओतके में खुश रही। अब आजकल के आदमी मन इसने हो गे दाई, का कही, ये ओकर घर घर हे, ते कुछ खवाइस पियाइस नहीं हे। त तोर मरे त कुछ खवाए पियाए ला, तोर जलेबी मिठाई खवाही जी। खवाही बे रसाले। हाँ? जी जवइया के जी जाथे। जी जाथे। अब आजकल कोई फैशन हो गे दाई, शादी ले ज्यादा मरत हे त खर्चा होथे, गलत बात हे। कोई भी दाई ददा मरत हे, ओकर बिहान दिन कुकरी मछरी चुरत हे। चुरत हे। का मटन का का होथे? अउ दारू पियत हे, मादरचोद हो। तुंहर तिथि तो मैं कर दूं, मादरचोद हो। हाँ। ना वो धोबी होना चाहिए। त अइसना नहीं करना चाहिए, लेकिन बता दे। खाए में मतलब रही। त खाए में मतलब। नाऊ धोबी हो गे, तहाँ हो गे। त ते आदमी मरत हे, शादी ले ज्यादा खर्चा करवात हे। त? त? नाऊ धोबी ले का भर के चीज हे? त? दुनिया ला तैं खावा। त? नाऊ धोबी नहीं करे त तोर कोई कुछ नहीं कर सके। लेकिन ओही कहिथंव दाई, मरथे त ज्यादा, शादी ले ज्यादा खर्चा ओमा करथे। त? तेन जेमा ना बड़ाई होय हमर, त का ओमा बड़ाई होय? आदमी मर गे, तेन मर गे। त? त? मरने वाला मर गे, रोने वाला गंवार। गंवार। मारहूं भोसड़ी वाली मन ला ना, साथी में नहीं खुंदू तो ना। हाँ। तीज राम के मैं डौकी हे ना। हाँ, हाँ। सही बात हे, तोर बात में पूरा मैं सहमत हंव दाई। तोर बात में पूरा सहमत हंव मैं। चलान दाई। हाँ, फिर। देख, तुमन जाथे ते नोनी मन हाँसथे, दो मन ह। ये तो हाँसे, हाँ, मोर बेटी तो वही होई। आज ओकर बोर्ड पेपर होथे दाई, पेपर हे आज। ये तो महूँ तो पेपर काले बीए में भर्ती हो गे हंव। पढ़ता हूँ कॉलेज का। हाँ, महूँ कॉलेज करत हंव। कब के भर्ती होए हस त? मैं ना, ये सब दिन के आघुएच। हाँ, आघुएच म रहिथों। मैं गुरुजी हंव, मैं हा खुद। हाँ। मोर गुरुजी ना। तब घर जाबो अब? हाँ, घर जाबो बेटा। तो चलो संगवारी हो, बांधत हुए हे जाना, अब घर जाबो। हाँ। अउ फेर अपन आही ताही संगवारी हो, फेर मिलथन अगले ब्लॉग में। वीडियो पसंद ही, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कर दिया संगवारी हो। ओ पिकनिक नहीं होत, ओकर घर में छट्ठी होत रहिस, त लेगे रहिस। अच्छा। हाँ, चल चलिन त घर। कोन गाँव में? हैं? कोन गाँव में? अरे बस हाँ, मैं जाते हो, का कहिथे, ओ मिस्त्री। हाँ। का नाम हे ओकर, हीरा ना धन का कहिथे, सोना चांदी। हाँ। चला संगवारी, फेर घर जाथन, हन दाई? हाँ बेटा। अब मिलबो आने ब्लॉग, नया ब्लॉग में। हाँ ना वो? तो चघे बर ले दे दाई, लीला हंसा घोड़ावा, लीला हंसा घोड़ावा के दाबे बर खड़ा। दो कुकुर हत्ती भूकथे, दो करिया कुकुर। हाँ, भूकथे। हाँ, तोहू ल भूकथे। महूँ ला तो मैं तो गारी देथों, हाँ। काट के मेल दूँ, ऐसे काट के मेल दे, भूकही त। भूकबे त। हाँ, नहीं डरानो। हाँ, हम नहीं डरावन। हाँ। डराएंगे तो का जन जिएंगे? का जिएंगे? नहीं डराएंगे हम। हम नहीं डराएंगे। हाँ, भूकेंगे तो मार देंगे। भूकेगा तो भूकी रहे, हाँ। दुश्मन कुतिया, हाँ। जागे सोइहा, हाँ। जागे सोइहा बरतिया, आजू के रतिया, जागे सोइहा। वो दे, देखो जी। ना, वो तो जाथे करिया। हाँ, चला संगवारी, फिर मिलथन अगले ब्लॉग में। बाय। हम नहीं डरावन। हाँ, दाई।